जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के काजल मंडावी अउ आज के मोर नवा ब्लॉग में आप सबके स्वागत हे। त संगवारी हो, आशा करत हौं आप मन स्वस्थ हो, मस्त हो, महूँ स्वस्थ हौं अउ मस्त हौं। संगवारी हो, आप मन ला तीजा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो। तीजा त्योहार हमर साल में एक बार आथे संगवारी हो। हमन सबो बहिनी मन मिलजुल के तीजा त्योहार ला मनाथन एकदम जोरों शोरों से। वैसे हमन भी अपन घर मा आए हवन तीजा मनाए ला। आप मन हा आ हो कि नहीं तीजा मनाए ला, बहिनी मन हा कमेंट करके जरूर बताना, ठीक है। त संगवारी हो, आज हमन का का करत हवन, त ओला हमर आगे के वीडियो में आप मन ला देखे ला मिलही, है ना। अउ आप मन कैसे टाइप के तीजा के त्योहार ला मनाए हवा, आप मन जरूर बताना। हमन तो फुलेरा उलेरा रात में देखे ला गे रहे हमन। अउ आज नेक्स्ट डे के वीडियो है संगवारी हो, फरहारी वाले के दिन के, है ना। तो आप मन ला मैं हा थोड़ा देर के बाद मिलता हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाय संगवारी हो, देखा आज मौसी मेहंदी बनवात हवय। त ये वीडियो आवे संगवारी हो तीजा उपास के दिनन के। तो मैं ह तीजा उपास रही हूँ, त एकदम ज़्यादा थकावट दोपहर में लगत रहिस संगवारी हो, एकदम ज़्यादा धूप रहिस, एकर कारण। तो मैं बुला रही हूँ अपन मामा के बेटी ला मेहंदी लगाए ला। तो मैं बोली हूँ कि लेट के ही मेहंदी लगवा लेता हूँ, मोला अच्छा नहीं लगत अइसे करके। लेकिन जब मैं लेटे हूँ संगवारी हो, तो मोर नींद पड़िस हे अउ ये बेचारी ह मेहंदी बनावत रहिस हे। आप मन देख सकत हो एकर मेहंदी के डिजाइन ला कितना सुंदर बनावत हवय। अब एती बर मैं सो गे रहे हूँ, तो मोर बहन बेटी ह वीडियो बनावत रहिस हे। मोला बिल्कुल भी नहीं पता रहिस हे कि वीडियो बनत हे मोर अइसे करके, लेकिन भला मोर फेस ला नहीं लाइस हे, मैं सो गे रहे त संगवारी हो, है ना। तो चलो आप मन एकर मेहंदी के डिजाइन ला देखो कंटिन्यू, है ना, कैसे लगात हवय तेन ला, अउ कमेंट करके बताना मोर मेहंदी कैसे लगिस तेन ला, ठीक है। त संगवारी हो, हमन तैयार वैयार होके रात को डायरेक्ट मंदिर पहुंच चुके हैं, आप मन देख सकत हो। और मैं जब रेडी होय तो वीडियो नहीं बना पाया संगवारी हो, वीडियो बनाए ला भुला गे रहे हूँ। और हमन पूरा सब जने रेडी हो चुके हैं, आप मन देख सकत हो। हमन सबो बहिनी मंदिर आ चुके हैं हमन, और मंदिर आए तो देखथन यहाँ पूजा पाठ शुरू हो चुके हवय, फुलेरा के आरती पूजा मतलब कथा वथा शुरू हो चुके हवय और भीड़ भी बहुत हवय। तो यहाँ फुलेरा माता के सब पूजा पाठ करत हे संगवारी हो, आप मन देख सकत हव, है ना। तो हमन यहाँ आके थोड़ा देर बैठे हन, काबर कि भीड़ बहुत ज़्यादा रहिस हे और ये तरफ महाराज के कथा चलत हे, आप मन देख सकत हव, है ना। तो ये तरफ हमन ला बिल्कुल भी जगह नहीं मिलिस हे बैठे बर, काबर कि हमन ला लेट हो गे रहिस हे। तो हमन ये तरफ मंदिर के नीचे में बैठे हन, आप मन देख सकत हव, सबो बहिनी मन संगवारी हो। और हमन ला अभी बहुत सारा मंदिर के दर्शन करना हवय फुलेरा माता के। हमन सात जगह जाके फुलेरा दर्शन करथन संगवारी हो। ओकर बाद आके घर म कुछ मस्ती मजाक ऐसे करथन, काबर कि रात भर ओ दिन तो सोना नहीं रहा हमन ला। तो हमन ह चलो बैठ लेथन थोड़ा दिन मंदिर में भी, कथा वथा सुन लेथन, ऐसे करके सोचे हन संगवारी हो। तो चलो आप मन ला दिखाथंव, अभी हमन पहुंच चुके हन मंदिर में। तो यहाँ पे हमन ला थोड़ा जगह मिलिस हे संगवारी हो, तो हमन अभी फुलेरा माता के दर्शन करे हन और झूला झुलाए हवन फुलेरा माता ला, है ना। और पूजा पाठ एकदम अच्छा से करे हवन, काबर कि भीड़ रहिस हे संगवारी हो, तो हमन वहाँ पूजा नहीं कर पाए रहेन, तो थोड़ा टाइम से करेन। अब हमन पहुँच चुके हन पंचमुखी महादेव संगवारी हो, आप मन देख सकत हव हमर कवर्धा के प्रसिद्ध मंदिर जो पंचमुखी महादेव है, जो महादेव गर्भगृह से ही उद्गम होए संगवारी हो, है ना। तो यहाँ हमन पहुँच चुके हैं, यहाँ पूजा पाठ करेन। यहाँ थोड़ा से खाली रहिस हवय, थोड़ा से मतलब बैठे ल पड़िस हे 5 मिनट, ओकर बाद जाके हमन ह पूजा आरती करेन। तो यहाँ पे दीदी के पूजा आरती होत हे संगवारी हो, आप मन देख सकत हव ना। फिर ओकर बाद हमन यहाँ से निकलबो थोड़ा देर के बाद, तो हमन वहाँ फिर राम मंदिर के फुलेरा देखे ला जाबो संगवारी हो। अब आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो, ठीक है। त संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं एक अउ फुलेरा में। जो कि हवे राम मंदिर म बंधाए संगवारी हो। तो हमन राम मंदिर म जस्ट अभी पहुँचे हवन। तो यहाँ पे सब झने बहिनी दीदी मन ह पूजा पाठ करत हे। तो वैसे तो जहाँ जो मन पूजा करथे, ओला पूरा घेर के बैठ जथे संगवारी हो। भीड़ ला आप मन देख ही सकत हव एदे। तो यहाँ पे हमन सबो बहिनी मन भी बैठे हवन और हमन ह पूरा फुलेरा दर्शन करत आथन संगवारी हो, तो हमन ला लेट हो जाथे। तो हमन पीछे में बैठे हन, सब जने पूजा कर लिए, ओकर बाद हमन ह पूजा करे ल जाबो, त है ना, ते पास बैठे हन यही इंतजार में कि थोड़ा से खाली होही, त हमन भी पूजा कर लेबो इसे करके। तो वैसे तो हमन पूरा सात फुलेरा के दर्शन करथन संगवारी हो, है ना। जैसे कि आप मन ला बताए हों, हर साल की तरह ए साल भी हमन सात फुलेरा माता के दर्शन करे हवन और जाके पूजा पाठ ला करे हवन। आप मन देख सकत हो हमर पूजा पाठ ला, है ना। तो आप मन भी कमेंट करके बताना संगवारी हो, कौन कौन मन ह सात फुलेरा माता के दर्शन करे हवा। और कई मन ऐसे नहीं होथे संगवारी हो कि अपन घर में ही बस मतलब कि फुलेरा रख के पूजा करथे रात भर। तो हमन भी जैसे मंदिर बनाए ना, ओ मेरन पूजा करबो, ऐसे करके सोचे रहेन, फुलेरा रखबो करके, लेकिन हमर मंदिर हो जाथे थोड़ा बाहर में संगवारी हो। तो हमन ह सोचेन कि भाई गिरान देखो, इसने दर्शन करके ही पूजा कर लेबो, ऐसे करके। तो हमन पहुँचेन बड़े मंदिर, जैसे कि राधा कृष्ण मंदिर है, वहाँ बहुत ज़्यादा खाली रहिसे संगवारी हो, है ना। तो वहाँ जाके हमन ह सब जने पूजा पाठ करे हन, और पूजा का पाठ करे के बाद भी ना कोई नहीं आसे संगवारी हो, तेकर कारण हमन ना वहाँ कुछ बैठ के ना रील्स वील्स बना ले हमन सब जने बहिनी मन ह, है ना। तो हमन ना घर में भी इंजॉय करे हन, जैसे रात को गए हन त ओला भी आप मन ला आगे देखे ला मिलही संगवारी हो, ठीक है। संगवारी हो, आप मन देख सकत हवा, पूरा खाना पीना बनत हवय। हाँ, तो ना, ये दे, सब नाचा गाना करत रहे हवन, लेकिन दीदी मन बनावत हवय फरहारी उरहारी। ये दे, का बनात हो सब? तिखुर। तिखुर बनात हो? तो कल के सुबह के लिए, फरहार के लिए तिखुर उखुर बनात हे। अबे बेचारी ह हमेशा हमर मन के सहयोग करत रहिथे, हमन उपास धास ल रहिथन त। वो डरिया वो करे रहिस हवय। ये दे, देख। तो वो पे नहीं, मैं तोर पैसा दे लाने। 10 रुपया उधारी है दूँ। 10 रुपया नहीं पैसा खरीद ना दूसरा। 10 रुपया उधारी है। वो संगवारी मन देखो तो ना संगवारी, 10 रुपया दिए। चलो। अभी मजा आएगा ना भिड़ू। ये चिरैया गोंदा फूल गे, भाग हमर खुल गे, तीजा पोरा के तिहार आगे ना। ये चिरैया गोंदा फूल गे, भाग हमर खुल गे, तीजा पोरा के तिहार आगे ना। सरग ले सुघर दाई के कोरा, सरग ले जैसे कि आप मन आगे के वीडियो ला इंस्टाग्राम अउ यूट्यूब म देखे हव संगवारी हो, अउ भरपूर मया दुलार दे हव अपन, है ना, तो ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। तो हमन संगवारी हो ऐसे ही तीजा त्योहार के दिनन सबो बहिनी मन मिल के एंजॉय करथन। तो संगवारी हो, हमन अभी अपन मामी के घर म हवन फरार करेला। शाम हो गए, शाम के 7 बज चुके हैं। हमन सुबह बुला रहे थे, लेकिन हमन अभी आए हैं शाम का, बस इसलिए के सुबह मन खाना पीना खा डाले रहे। दे, चटनी देते, मामा की चटनी, रायता, राजमा सब्जी और पूरी, है ना। तब हमन यहाँ फरार वरार करेला आए संगवारी हो, आप मन देख सकत हवा। भात ले बन जाती, जो भात एक खा ले जाए। बहुत सारा। तो संगवारी हो, रात के थकान के कारण दिन में मैं कुछ ज़्यादा वीडियो शूट नहीं कर पा रही हूँ। मामी के यहाँ खाना खा ला आए, तभी शाम को ही थोड़ा से वीडियो शूट कर पाए हूँ संगवारी हो। और आप मन ला हमर वीडियो कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताना। और जो मन मोर चैनल में नवा हो, वो मोर चैनल ला सब्सक्राइब कर देना, लाइक कर देना, कमेंट कर देना संगवारी हो। और मोर इंस्टा चैनल हवय, ओला भी जाके आप मन एक बार देखना, जो कि हवय काजल मरकाम के नाम से। ठीक है संगवारी हो, तो ओमा भी आप मन ह सपोर्ट करना संगवारी होवा, ठीक है। और मैं ओकर लिंक ला डालूँ, लेकिन मोर लिंक ला डाले नहीं आते संगवारी होवा, तो फिर थोड़ा दिन के बाद मैं ह यूट्यूब में भी लिंक ला डालूँ, तो ओकर से आप मन ह बिल्कुल मोला देखू। अउ एती बर हमन जब घर वापस आए हमन, तेती हमर मोहल्ला म घरिच के सामने म संगवारी होवा, लइका मन गणेश रखत हवय, तो गणेश रखे के पूरा तैयारी वैयारी चलत हवय। अउ लइका मन ह का बोलथे, गणेश ला लाने ल गे हे संगवारी होवा, तो अभी गणेश भगवान ह तो आए नहीं हवय, तब तक हमन इंतजार करत हन। तो चलो संगवारी हो, आज के मोर वीडियो यहीं तक हे। अपन मया दुलार ला बनाए रखना और हमर तीजा त्योहार के वीडियो ह कैसे लगिस हवय, ओला कमेंट करके जरूर बताना, ठीक है। अउ आप मन संगवारी मन ह तीजा ला कैसे मनाए हवा, ओहू ला बताना। अउ वीडियो डाले म बहुत लेट हो चुके संगवारी हो, ओखर ले माफी चाहत।